मेहड़ म्यूनसिपल कमेटी 3.5 करोड़ जे माहाना बजट हूंदे भी शहरी मिट्टी अज़ाब में मुब्तला। महर जे 14 वार्डन में मुख्तलिफ़ रस्तनि घाड़ी रोड शहरी इत्तेहाद महर जे चेयरमैन नियाज़ अली बुरड़ो जे घर अॻियां बुलबुल चौक मस्जिद अॻियां मेन रोड शेख मोहल्ला स्कूल रोड भट्टी रोड बट मोहल्ला डॉक्टर मुनीर शेख जे क्लिनिक भरिसां गंदगी ढेर ऐं नालियुनि जो गंदो पाणी बीठल नज़र अची रहियो आहे, जेका इंतिज़ामिया जी नाअहलीअ जो चिटो सबूत ऐं चूंडियल नुमाइंदनि जी करप्शन जो सबबु आहे। ॿिए पासे शहर जे मेन निकालनि ते हुकूमती धुर जे बासर वॾेरनि बोतारनि जे ख़ासि वठड़नि जा नालियुनि मेन चौराहनि ते केतिरनि ई सालनि खां कब्ज़ा बरक़रार, पर को बि इदारो एक्शन खणण लाइ तयारु न आहे। शहरनि तोड़े मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि काफ़ी भेरा एहतजाज पिणु रिकॉर्ड कराया, मगर को बि खड़तेल नाहे निकितो। शहर जे सफ़ाई न थियण जो मेन सबबु सियासी तौरु म्यूनसिपल कमेटी में भर्ती करायल भंगी जी आला वाइट कॉलर जेके कम खां आजा काफ़ी भंगी जी पोस्ट ते भर्ती मुलाज़िम GLI कार में सवार थी सिर्फ़ु पघार वठण ईंदा आहिनि, बाक़ी ॾिहाड़ी तौरु असल भंगी कमु कनि पिया। शहरियुनि समाजी अॻुवाणनि लॻपियल इदारनि खे नोटिस वठण जी घुर कई आहे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।